वासुदेवा वासुदेवा। बोले कृष्णचंद्र भगवान की। बैठा हरिजी जाजम ढाल। भगवान श्याम सुंदर जहाँ मायरो बरसनो ना, वहाँ पर जाजम लगा करके आराम से भगवान विराजमान हुए। 9 गज धरती दल चढ़ियो, खूब भक्त साथ में। दीना हरजी गलीचा बिछाय, चोखा सुंदर बिस्तर बिछाया। श्री रंगजी ने आदर कियो। अब श्री रंगजी आदर कर रिया। देखो, देखो स्वार्थ कित्ती दुनिया है। मायरो दिखियो साथ में और भगत खूब दिखिया और सेठ सेठाणियां ना सब दिखता पाणी ए जिका स्वागत करण लागा। श्री रंगजी ने जणा नरसी जी का डेरा खुटोड़ दिलाया और गले जाय मिलिया भी कोनी, आव आदर भी नहीं करियो। ये संसार है। देखो, नानी बाई ने निकट बुलाया, हाथ धरिया हरजी शीश पे। नैनी बाई ने पास में बुलाए, भगवान सिर माथे हाथ धरियो और बहन रो मान बढ़ाई दियो। और नैनी बाई आज बहुत गर्व का अनुभव कर रही है, नैनी बाई आनंद का अनुभव कर रही है, नैनी बाई को दिव्य आनंद का अनुभव हो रहा है। वास्तव में भगवान त्रिलोकीनाथ परमात्मा जिनके सिर पर हाथ रख दे, उनके तो भाग्य की कौन महिमा कर सकता है। नारद सारद शेष महेश भी थक जावे भाई। कह दियो बाई मनड़े री बात, बीरा जी पूछे है बहन ने। अब मनड़ा री बात बताई दो, कांई कांई भरणो है जिको भगवान देखो यूं पूछ रिया नैनी बाई ने। इतना प्यारा भगवान। और देखो, एक सामान्य आदमी भी है जो मायरो लेके जावे जणा कित्तो बिन है जो उत्साह और किस प्रकार वो सारी बातां टेम माथे बोले, सब प्रकार हूँ आव आदर करे हगळां रो, लेकिन भगवान त्रिलोकीनाथ परमात्मा उनकी तो लीला रच्योड़ी आ पूरी। तो वे तो ये मायरा रे मांयने एक सुई की नोक टिके इतनी भी कमी नहीं राखी। उठणा, बोलणा, बैठणा, बेन रो मान करणा और नरसी जी रो मान राखणा, भाई गनायतां रो मान राखणा और श्रीरंग जी रो पूरो मान राखणा, हगळां रो मान राखी, अठा तक नराणियां रो भी मान राख दे। नैनी बाई कही नराणियां ने कीं नहीं देणो, पर भगवान मुस्कुराय ने कही, भाई देवर टाळा कोनी के, एने कीं देवां, चैन है न होना री, इने कीं दे देवां, ओ देख बोक रे आखो दिन, मारे चैन है, मारे चैन है, आखो दिन। इने ही दे देवां, इने लारे क्यों राखां लेने, ओ आ एकलो बैठो रहे नराणियो। तो भगवान सबां रो मान करिए भाई। किण विध बाई भरणू छे बात, मैं किकर भरूं, किस विध करां पेरावणी, किकर पेरावणी करां बताओ। आ भोली बहन के बीरा, मैं तो भोली हूँ, जाणूं ही कोनी, थे मने कांई पूछो, थे सब जाणो, थे चाहो ज्यूं भर दीजियो। लो भोला वे जिका यूं कह दे, म्हां तो कीं नहीं जाणां हो, थे भर दियो भगवान, थे जाणो सब। नैनी बाई थाल लेकर के आई और भगवान रो बड़ो स्वागत करे। आंख्यां में प्रेमाश्रु है और हृदय में आनंद की लहरां दौड़ रही है और गौरव से हृदय फूला हुआ है। नैनी बाई सहेलियां के साथ में गीत गा रही है। सहेलियां ए मारो मोहन बीरो आवियो, सहेलियां ए मारो मोहन बीरो आवियो। नानी बाई ले कलश सजायो, मोतियन थाल भरायो। नैनी बाई ले कलश सजायो, मोतियन थाल भरायो। धन धन है मारी बहू कुलवंती, धन धन है मारी बहू। नरसी बाबल पायो है, सहेलियां ए मारो मोहन बीरो आवियो। आ मोहन बीरो आयो ए सहेलियां, मोहन बीरो। सहेलियां ए मारो मोहन बीरो आवियो। सब सखियां मिल मंगल गाया, सोवन सूरज उगाया। सब सखियां मिल मंगल गाया, सोवन सूरज उगायो। नानी बाई के म्हारे भला ई पधार्या, नानी बाई के वे। दल धरती चढ़ आयो ए सहेल्यां ए, म्हारो मोहन बीरो आवियो, आए मोहन बीरो आवियो। बोले भगतों रे भगवान की, बोले सांवरिया सेठ की, बोले मोहन बीरा की। नैनी बाई सब सहेलियां के साथ में और कह रही है, सहेलियां, म्हारे मोहन बीरो आयो है। देखो, नानी बाई ले कलश सजोयो, कलशा है, ताजी थाल है जो सजा करके, मोतियां थाल भरा करके, और नैनी बाई भगवान का वारणा लेवे, बदावणा करे, स्वागत करे, तिलक करे। आज त्रिलोकीनाथ भगवान रे तिलक खुद नैनी बाई कर रही है। कितो मान बढ़ायो भगवान भगतां रो। देखो, तीनी लोक रा नाथ ऋषि मुनियां ने कोनी आवे, और बड़ा बड़ा तपस्यां ने नी आवे, बड़ा बड़ा योगेश्वरां ने नी आवे, लेकिन आज भोली नैनी बाई रे अठे भगवान पधारिया है। खाली 1-2 घंटा बात नहीं, पूरा दिन रात बैठा रही भगवान आराम हूँ। जित्तो नैनी बाई स्वागत करी, सत्कार करी, सम्मान करी, तब तक भगवान वहाँ आराम हूँ बीरा बण्योड़ा बैठा रहे। या नीलमणि ज्यों चमक रिया भगवान, फुटरमल और सुंदर भगवान की छवि सब देख रिया है। सबाणी आंख्यां बार बार भगवान की तरफ ही जा रही है, क्योंकि भगवान ही सुंदर है सब में। बैणा कितनी बड़ी भारी तपस्या रही होगी, किया ही जन्म रा सुकृत कर्म करियोड़ा वेला, तो नगर अंजार रा जित्ता भी नर नारी है, सबा ने भगवान श्याम सुंदर रा दर्शन हो रिया। देख लो। धन्य धन्य है म्हारी बहू कुलवंती। अबे बूढ़ी बडेरियां केवण लागी के धन्य धन्य है कि म्हारी बहू पधारिया है, एण कारणों म्हाने ए जिका सेठ जी पधारिया ना, एणा दर्शन हो रिया। हाल वे ने ठा कोनी के ए सांवळ सा सेठ है, भगवान है। बे कहवे कि म्हाने ऐसा ऐसा बहुत अतिथि अच्छे अच्छे एणा दर्शन हो रिया है। ये बहू कुलवंती रे कारणों। इत्ता दिन तो ते मान ही कोनी करियो एणो। चोखी रोटी कोनी जिमण दी एने, नैनी बाई ने, बूढ़ी बडेरियां र, नणदां र, सासुआं न, ए गजब री नैनी बाई ने सतावती। लेकिन आज अबे सब कह रही है कि धन्य धन्य म्हारी बहू कुलवंती और नरसी बाबल पायो। बाबल माना बाबा पिताजी, नरसी पिताजी पाया के धन्य धन्य है के। वाह भाई, अबे भी धन्य धन्य कियो तो थाणे मुंडा में गुड़ र मिश्री है बायां, बूढ़ी बूढ़ी डोकरियां। ये देखो महिमा करी है नैनी बाई री। सब सखियां मिल मंगल गायो, सारी सखियां मंगल गायो और कियो सोवन सूरज उगायो। आज सोवनो सूरज उगो, होना रो सूरज उग्यो। माया बायां गीत गावे जण बोले ना, अरे उगो उगो काचब जी रो भाण, सतगुरु सा आया पावणा। काचब जी रो भाण, वो सोवनो सूरज उगो आज। के इतने बड़े बड़े महान परिकर पधारे हैं, भगवान पधारे हैं, नरसी जी महाराज रे हाथे इतना बड़ा बड़ा भगत पधारिया है, सब एक हूँ एक बढ़ करके है। नानी बाई के म्हारे भला ई पधारिया, नैनी बाई कियो भगवान भला पधारिया। दल धरती चढ़ आयो, ओहो इतना दल। देखो महाराज नजर पसार में मायरो आयो है, कितो ही मायरो, जिता भी बाहरला जिका मायरा आवता ना बधा नाव नाव एक दिखे अबे। लेकिन भगवान वालो मायरो लंबो चौड़ो नजर पसार में है भाई। आज तो सांवरियो बीरो मायरो ले आयो री। हे सखियां, आज तो सांवरियो बीरो है, मायरो लेकर के आयो है। नौपद निशान बाजे, दुदुम्बी सवाई बाजे, उमग घुमड़ बीरो बरसे सवायो री। रिद्धि सिद्धि साथ ल्यायो, संग ही कुबेर आयो, लोकपाल इंदर धायो, बादरो सो छायो री। अब वर्णन करिया के इन इन प्रकारों भगवान ए लेकर के आया। अब भगवान पूछ रिया है, जिका लोग इकट्ठा व्या ना नागर वंश रा, बेने सबा ने पूछे हरजी ने बात। भगवान भी कियो भई बिराजो सब जणा और ब्याया गनायता आराम हूँ बैठो। मैं तो नरसी जी रा भगत हाँ, नरसी जी रा मुनीम हाँ, नरसी जी म्हाणा सेठ जी है, एणी हगळी कृपा है। सब जणा कियो, भाई नरसी जी चेलो और मुनीम तो बढ़िया नाळियो, भाई देख लो, बात राख दे एणी के। अब सब जणा भेळा वेर भगवान ने पूछे, पूछे हरि जी ने बात, नागर सब भेळा हुआ। नागर हगळा भेळा होगा, बड़ा बुजुर्ग, काका अर बाबा अर आयगा वे भी। देखण लागा के भई वास्तव में कीं ठाट पाट तो है तो परो चोखो। मां देखियो ई है जिको पोपली लई है नरसी जी री, लेकिन है तो एण कने कीं जाजम चोखी है। कठा रा सिरदार, किणा रे आया पावणा? थे कठा रा सिरदार हो और किण पावणा आया हो? हगळा आय परान बे पूछ रिया है। आ ई तो पूछे पछे गांवां में, कियो गांव है सा, कांई जात है थाणी, कठा रा हो, कद एने पेछाण वी? आया ही पूछण लाग जाए। संतां कन कोई दो चार भगत आए, चोखा दीखे जणा बे गांव रा लोग भी आया ही पूछी यूं, किताक दिनों थाने जाण पेछाण वी है? तो आ रीत है, पुरातन पूछता आया, तो ए पूछियो, क्या गांव रा हो, कठा रा हो? कांई थे भूलिया बाट, नगर अंजार रे घणा, कोई रस्तो तो नहीं भूलगा हो थे? कहो थारे मन री बात, किण रे ल्याया मायरो? आ मन री बातां बताओ, मायरो किने लाया हो थे? नरसी निपट अनाथ, भूल करो पैरावणी। यो भूल न पैरावणी करो, नरसी तो है, इरे कने कीं कोई नी, ध्यान कर लीजियो। भोले करो उधार, बहुर ने आवण जावणा। भोला हो ते उधार देवो, अबार तो एने, पर अठे एण कने लेणा देणा में कीं कोई नी, ध्यान कर लीजियो पहला। बे मोटोड़ा लोग कियो। देखो, चतुराई होशियारी सब जमा रिया अठे, भगवान रे आगे कीं नी चाले। यो छे नगर अंजार, मारगड़ो के भूल गया। चालो चाल गिंवार री, दीसतड़ा महाजन दीसो। थे रस्तो भूलगा गया, गिंवारां दई चाल चलो के, दीसतड़ा थे होशियार दिखो ना, लेकिन हाल चाल एन ताणी बा गिंवार जेड़ी दिखे के। वास्तव में ने जिका भगत वे, जिका भगवान री भक्ति करे, बे संसारियां ने दिखे के तो भोला है रे, होशियार कोनी के रे, एने हाल ध्यान कोनी के। तो वे लोग बोल रिया के दिखणा में ते होशियार दिखो, चोखा दिखो, पर थाणी चाल है जिकी आ गिंवार चाल है के। ई नरसी ने कांई थे दे रिया उधार हो, नरसी है जिको लेणा देणा कीं कोनी है इरे कने। कांई थे पी ली भांग, माल मिलियो के मुफ्त रो? के तो कांई भांग पी ली, बात कांई है के कोई मुफ्त रो माल मिल गो तो बांटण आया हो थे। बे लोग केवे यूं भगवान ने, भगवान मुस्कुरावे, क्यों दो कन लाई, जेड़ी बुद्धि ये बात करी। लेस्यो जद कद मांग, मिलसी फाटिया गूदड़ा। जद कदी मांग न लेवो न पाछा, जद नरसी जी कने फाटोड़ा गूदड़ा मिले लागे, और कीं मिले कोनी के। नागर श्री रंगलाल सांवल ने समझाए रिया, भुरकी दीनी डार, करी ठगाई नरसियो। गांव रा लोग कियो के आ तो भुरकी डाल दियो नरसी, जणा इने जिको सेठ ने ठग लियो के। यां है सेठ जी रे चक्कर में, आपां तो कदी आया ही कोनी इण चक्कर में, थे कठूं आओ भाई, थाणा तो भाग ही कोनी। जवाब सांवल सा का मथुरा रा सिरदार, जवाब दियो सांवल सा के मैं मथुरा रा सिरदार हां, द्वारावती रा राजवी हां, सांवल सा म्हारो नाम है, श्री रंग जी रे पावणा आया हां, और नरसी जी रे लारा आया हां, और नरसी जी रा म्हां मुनीम हां, और नरसी जी महाराज रे म्हारे जेड़ा जेड़ा 360 मुनीम बळे है। लो, कांई कियो भगवान के मैं तो एकला आया अठे, 360 बळे अण मुनीम है, इतो मोटो भगवान रे जो नरसी जी रो कारोबार है के। 360 मुनीम, मां ऊपर कृपा घणी, बेचे तो बिक जाऊं, नरसी म्हांका सिर धणी। अब नरसी जी बेचे तो ही मैं बिक जाऊं के, म्हांका सिर धणी है नरसी जी। देखो भक्ति में कितो पावर है, भगवान अधीन हो जाया करे। वास्तव में पहले के जमाने में देखो और इतिहास में प्रमाण देखो, भक्तमाल में प्रमाण देखो, भगवान कहीं बंध गया, कहीं बिक गया, भगवान कहीं अधीन वेगा। जैसे बलि राजा रे भगवान है जिको वचनां में बंधगा पाताल लोक में, सखूबाई रे है भगवान सखूबाई बण परा खंबा रे बंधगा। अनेका अनेक ऐसा प्रमाण आवे कि भगवान ने भगत है जिको अधीन कर लिया। अब भगवान विराजे और सबने कियो, भाई, वा पहली पत्रिका बताओ, उणे अनुसार मायरो ले लियो।